तैयार हो। आज है बाबा जी अपना सेवा के द्वार हो। सेवा के द्वार हाँ हाँ नया नया कपड़ा पहन के हो जा तैयार हो। आज है बाबा जी अपना सेवा के द्वार हो। बाबा के पूजा श्रद्धा से तू कैल रहल खलासी ड्राइवर भइल। बाबा के पूजा श्रद्धा से तू कैल रहल खलासी ड्राइवर भइल। बाबा सब के पूरी अरमानमा के अरमानमा के अरमानमा के चलो न पहिले पूजन करे। चलो न पहिले पूजन करे बाबा विश्वकर्मा के। चलो न पहिले पूजन करे बाबा विश्वकर्मा के। चलो न पहिले पूजन करे। आज दिन सुहावन लागे करे सब गुणगान हो। उनके कृपा से चलेला दुनिया जहान हो। हाँ हाँ आज दिन सुहावन लागे करे सब गुणगान हो। उनके कृपा से चलेला दुनिया जहान हो। राइटर राजेंद्र बायाई मूर्ति रखे खातिर अगना निपाई। राइटर राजेंद्र बायाई मूर्ति रखे खातिर अगना निपाई। मुन्ना प्रेमी तू छोड़ी द भरमा के भरमा के भरमा के। चलो न पहिले पूजन करे। चलो न पहिले पूजन करे बाबा विश्वकर्मा के। चलो न पहिले